सारे कानूनों को वापस लो। जम्मू कश्मीर स्टेटहुड फौरी दो। जम्मू कश्मीर को स्टेटहुड फौरी दो। जम्मू कश्मीर को स्टेटहुड फौरी दो। नहीं चलेगी। अधिकार दो। जम्मू के बेरोजगारों को नौकरी दो। जम्मू कश्मीर के बेरोजगारों को नौकरी दो। जी तुम सारे जानते हो कि आज 2 साल हुई है 5 अगस्त की साड़ी एडी बड़ी स्टेट जी 200 साल पुरानी स्टेट इस केंद्र सरकार ने तानाशाही तरीके कन्नै साड़ी तोड़ी। और पहले क्या हफ्ता पहले क्या एक लगा करदा कुछ बड़ा होना, लेकिन बाकी कहना कि लोकतंत्र दे विच जिसलै असें कोई बड़ा फैसला लैना होवे और लोकें गी मद्देनजर रखियै लैना होंदा। जिसलै 370 ही ते लोकें कोल नौकरियां हियां, इत्थै कोई भी टोल प्लाजा जेह्ड़ा असें स्थापित नहीं हा। लोकें जेह्ड़ी जम्मू दे खासकर लोकें च जेह्ड़ी रोजगार है ओह्दे 30% हिस्सा हा। साढ़ा सिर्फ जम्मू दे लोकें दा कश्मीर कन्नै इक्को गुस्सा हा कि सानू बराबर दा हिस्सा चाहिदा, लेकिन एह्दे कोई भी आदमी नहीं चाहता जम्मू कश्मीर दा बशिंदा कि साड़ी स्टेट जेह्ड़ी ओह् तोड़ी दी जा। तुस सारे दिक्खा करदे हो मेरे जिन्ने भी मीडिया दा भ्रान, और जो दी साड़ी स्टेट टुटी दी साढ़े जम्मू दे लोकें केह् मिलेआ? बेरोजगारी, तानाशाही रवैया, टोल प्लाजा और अज लोकतंत्र दा पूरी तरह कन्नै इस केंद्र सरकार ने मर्डर किया। चुनी दी सरकार अज तकरीबन 3-4 साल होई आ। 3-4 साल होई आ। अज लोकतंत्र दे विच साड़ी चुनी दी सरकार नहीं है। इस केंद्र सरकार ने झूठी तां बनाया। इन्हें पता कि जम्मू कश्मीर की जो अवाम है वो बीजेपी कन्नै गुस्सा है। कोई भी जम्मू कश्मीर च जी युवा जनता है वो बीजेपी कन्नै खुश नहीं है। ताइयां ने इंटरनेट 1 साल बंद किया, बच्चे दी पढ़ाइयां खराब कीतियां। क्या तुम इसी लोकतंत्र आखदे हो? क्या तुम इसी इंसाफ आखदे हो? अस साफ शब्दें च अस अपने नौजवानें भ्राएं आखना चाहते हैं कि तू सारे लोग आखदे कि अस पॉलिटिशियन नहीं है, अस लीडर नहीं है। हर घर दे आदमी लीडर बनना पौना। और जेड़ा बच्चा 18 साल दा जेड़ा बच्चा पॉडकास्ट कर